सब मन के जोहार। सो ई वीडियो में बात करब एक बुक के बारे जेकर नाम है के जीरो ईएमआई। ई बुक है के जेके लिख हैं रामा पलनीयप्पन। सो इंडियन है के। सो ई बुक में बताएला कि डेट का है के, कर्जा का है के, काय रकम के कर्जा रहेला और हमार जो कर्जा है उके का लेखा हमें पेमेंट करा फले हमारे ऊपर बर्डन नहीं पावी, हमें उके स्ट्रेटेजिकली उके हमें पेमेंट करा फले हमार जो लाइफस्टाइल है उकर में भी कोनो बर्डन नहीं होई या फिर वो जो लोन है उके हमें जल्दी से जल्दी पे करे के पड़ब सके। ई बुक में बताए ना। तो ई बुक पूरा कर्जा के रूप है के, डेट के रूप है के। सो इकर बदे बताए ना कि कर्जा के कैसे अवॉइड करे के पड़ब, हमर जोन पैसा के मैनेज करे के जोन सिस्टम रहेला के हमें कैसे डिजाइन करा पड़े हमें कर्जा के अवॉइड करे के पड़ब। उकर बदे लास्ट में बताए ना मनी मैनेजमेंट। तो सब चीज के हमें एक एक करके हमें देखा। सो पहले बताए ना कि कर्जा का है के। सो कर्जा रउरे मन के पता है कि जेकर पास पैसा नहीं रहेला या फिर कोनो इमरजेंसी आए गला, जैसे मेडिकल इमरजेंसी आए गला या फिर कोनो स्कूल कॉलेज के फीस मन सडनली पेमेंट करे के है, तो ये सब चीज मन के कवर करे के लगिन हमें कर्जा लगिला। सो कर्जा का है के जितना भी हमके सडनली पैसा के जरूरत पड़ेला तो वह टाइम में हमें कर्जा लगिला। हमार जोन इंटरेस्ट रहेला ओके नी दे के हमें लोन लगिला। पर्सनल लोन होला या फिर कोनो गोल्ड लोन होला या फिर केकरो संग दोस्ती से हमें इंटरेस्ट में पैसा लगिला, कर्जा लेके हमार जोन भी जरूरत है ओके फुलफिल करेला और धीरे धीरे करके हमें पे करेला ओके। तो यह है के कर्जा। तो ओकर बाद बुक में बताए ना दुई रकम के कर्जा रहेला, एक गुड डेट और एक बैड डेट, एक बढ़िया कर्जा और एक खराब कर्जा। तो पहले हमें देखा कि गुड डेट का है के, बेस्ट कर्जा का है के। सो जितना भी हमें लोन लेगिला, सपोज मैं लोन लेके मैं कोनो इन्वेस्टमेंट कर रहा था, लोन लेके मैं कोनो घर किना था या फिर लोन लेके कोनो जमीन किना था या फिर ऐसन कोनो एसेट्स रही, जैसन कोनो चीज रही जेकर में मैं इन्वेस्टमेंट करबो होले ओकर में मोर पैसा गो बढ़ते बढ़ते जाई, जैसे जमीन रहेला या फिर सोना रहेला, ये सब चीज में हमें इन्वेस्ट करा होले धीरे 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 वो बढ़ते रही और जोन हमर लोन है वो कम होते रही और इकर वैल्यू जोन है बढ़ते रही। एकर लागिन इके कहल जाला गुड डेट। और बैड डेट कहले का है कि जितना भी डिप्रेसिएट असेट है, डिप्रेसिएट असेट कहले मोबाइल फोन होला, गाड़ी होला या फिर जितना भी कोनो भी है जेकर वैल्यू को धीरे धीरे कमते कमते जाएला। जैसे गाड़ी मन के वैल्यू सपोज 1 लाख में किनला होले ओकर दूसरा दिन बेचा होले वो 1 लाख रुपया नहीं भेटे, काहे कि वो डिप्रेसिएट असेट है। जैसे मोबाइल लगला, मोबाइल के दाम है के 50,000 रुपया और कल अगर हम बेचा होले वो 50,000 रुपया नहीं भेटे। लेकिन गुड डेट ऐसा नहीं होला, सपोज आज 50,000 में किनला होले कल ओकर वैल्यू 60,000 हो, गुड डेट है। और बैड डेट में जितना भी चीज मन है ओकर वैल्यू को कमती कमती होला। गुड डेट में ओकर दाम को बढ़ते बढ़ते जाएला, बैड डेट में ओकर वैल्यू कर दाम कमते कमते जाएला। तो यह दुई रकम कर डेट रहेला, गुड डेट और बैड डेट। सो रउरे मन के अगर लोन लेके कहे तो गुड डेट लेगा ना कि बैड डेट। इकर बदे आवेला सपोज हमें लोन तो ले गेली, गुड डेट रहो या फिर बैड डेट रहो, सो एके एके हमें पेमेंट करे के है। सो ई बुक में बताएला तीन तरीका से हमें पेमेंट करे के पड़ा। पहला आवेला रीपेमेंट, दूसरा आवेला प्री पेमेंट और तीसरा आवेला स्ट्रक्चरल। सो गोटे गोटे करके हमें देखा। रीपेमेंट में एक हमर ईएमआई बनेला, जैसे सपोज मैं 10 लाख के लोन लेकलो बोले ईएमआई बनला 15,000 रुपया के, बोले 15,000 हर एक महीना मोके ओके पे करे के पड़ी। ई कोनो हिसाब किताब करे ना के वहाँ प्रिंसिपल अमाउंट और loan interest amount करके दियो रही और ओके मोके मंथली पेमेंट करे के है। तो ई होला रीपेमेंट, मतलब हुआ कोनो घटाक बढ़ाक ना के जो ईएमआई बन गला के हमके पे करे के है। ओकर बाद आवेला pre payment. Pre payment में का होला, सपोज अगर और मन अगर जॉब कराती होले हर एक साल हमार जन जॉब कर बेसिक है और डीए है धीरे धीरे बढ़ते रहेला। सो सपोज ई महीना से मोर जन सैलरी है 1,000 रुपया या फिर 2,000 रुपया बढ़ गला, तो 2,000 रुपया का करबो, मैं जमा करबो। 2,000 रुपया 3 महीना लगे जमा करबो, 6,000 रुपया हो गला। 6,000 रुपया लेके मैं वो जो मोर लोन है ओके पेमेंट कर लो, ईएमआई तो चलत है, ओकर बादे जो 3 महीना जमा कर लो पैसा के भी लेके मैं जमा कर लो। ओकर में का हुई, जोन प्रिंसिपल अमाउंट है वो कम हुई और हमार लोन जोन है वो जल्दी से रही। ऐसे भी करब या फिर हमें 6 महीना जमा करब या फिर एक साल जमा करब, 3 महीना, 6 महीना, एक साल। तो सपोज 2,000 रुपया बढ़लक तो 3 महीना जमा कर लो, ओकर बाद पेमेंट कर लो। ओकर बादे 6 महीना जमा कर लो, ओकर बादे पेमेंट कर लो, ओकर बादे एक साल जमा करके ओकर पेमेंट कर लो। तो रौरे मन के जैसन कंफर्टेबल लगा थे, 3 महीना होते तो 3 महीना जमा करके पेमेंट करा, 6 महीना होते तो 6 महीना जमा करके पेमेंट करा, या फिर एक साल तक जमा करे के पड़ा था बोले एक साल तक जमा करके के लोन के पेमेंट करा। बोले हमार जन प्रिंसिपल अमाउंट है, जन मेन अमाउंट है, वो कम हुई और ओकर बादे हमें जल्द से जल्दी जौन लोन है के सिराय परब कह के ई बुक में बताएला। ओकर बाद तीसरा में आवेला स्ट्रक्चर। तो हमें लोन के स्ट्रक्चर भी करे परब। तो स्ट्रक्चर तनी कुन डिफिकल्ट है। सपोज रौरे मन 10 लाख के लोन लेगला और लोन लेगे कर बादे एक महीना, 2 महीना, 6 महीना तक पेमेंट कर देला। ओकर बादे लगला कि नहीं, मुके के बर्डन आवत है। अगर 15,000 के लोन है तो 15,000 मंथली, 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 मंथली 6 महीना तक पेमेंट करला। ओकर बाद रौरे मन के लगला कि नहीं, मुके एखन दूसरा रा भी खर्चा होते, मोर घीचा टानी मुरुख हो जाते कह के रौरे मन के फील होला और रौरे मन तनी पेमेंट करे में मतलब हिचकिचाहट अलग। ई वाला केस में रौरे मन बैंक के पासे जाब या फिर जहां से लोन ली है ओकर पासे जाब और मन के रिक्वेस्ट करब कि हमार जोन लोन है के स्ट्रक्चर कर दे। स्ट्रक्चर करे कर ई मतलब है कि सपोज मैं 10 साल लगिन लोन लेगलो और मैं एक साल पेमेंट कर देलो तो बचलक 9 साल। तो उके का करबो, उके जोन लोन मैनेजर है उके रिक्वेस्ट करबो, उके फिर से और 10 साल कर दे। उकर में का हुई, जैसे 9 साल आहे, फिर भी उके मैं एक साल और बढ़ा दिलो होले और 10 साल हो गला, तो जोन मंथली ईएमआई अभी उगो कम रही। तो ऐसा करके ओके हमें कम करे के पड़ब और हमार जोन पैसा के लोड है, हमारे ऊपर लोन के लोड है, ओके हमें कम करे के पड़ब और धीरे धीरे करके हमें लोन के पेमेंट करे के पड़ब कह के ई बुक वो बताएला। तो रौरे मन अगर लोन लेखी तो ऐसा प्लान करब, रीपेमेंट, प्री पेमेंट और स्ट्रक्चर करके हमें पेमेंट करा पहले हमार ऊपर लोन के बर्डन गो नहीं अभी और जल्दी से जल्दी हमें लोन के पेमेंट करा कह के बताए। उगर बादे बताए ना कि हमें लोन नहीं लेगा और कैसे निके अवॉइड करे के पड़ा। सो ईगो फाइनेंशियल प्लान कैसन करे के है से केहू तनिक बताए ना कि बजट कैसन बनाए के है, या उकर बादे हेल्थ इंश्योरेंस कैसन लगे के है, टर्म इंश्योरेंस कैसन लगे के है, उकर बादे इन्वेस्टमेंट कैसन करे के है सके बताए ना। इकर लगिन मैं ऑलरेडी मैं बहुत सारा वीडियो मन बनाई चुकी, तो ई वीडियो में रौरे मन के ज्यादा नहीं बताऊन या फिर बोर नहीं करन और रौरे मन जाए के वीडियो मन के चेकआउट करा फले हमें हेल्थ इंश्योरेंस के बारे, टर्म इंश्योरेंस के बारे या फिर इन्वेस्टमेंट के बारे बढ़िया से सीखे के पड़ा। अगर हमार मनी मैनेजमेंट स्ट्रांग रही होले हमके लोन लेके नहीं पड़ी। सपोज मोके कोनो इमरजेंसी में कोनो पैसा चाहिए होले, अगर मोर इमरजेंसी फंड है होले मैं वहां से लेके के पे करे के पारबो, या फिर मोर कोनो हेल्थ केयर इशू है तो हेल्थ इंश्योरेंस रही होले मैं वहां से कवर ले पार करे के पारबो, या फिर इन्वेस्टमेंट में करत होले इन्वेस्टमेंट के बिना टच करके मैं इमरजेंसी के हूँ फुलफिल करे के पारबो, मोर हेल्थ के हूँ फुलफिल करे के पारबो कह के बताए ना कि कैसे हम मनी मैनेजमेंट करा कह के। ओकर बाद लास्ट में बताए ना मनी मैनेजमेंट। सो मनी मैनेजमेंट लगिन रौरे मन के बजट कैसे बनाए ना ओके सीखे के पड़ी। तो मंथली का जो भी खर्चा है ओके डिटेल्स में ट्रैक करब 3 महीना तक। 3 महीना ट्रैक करे के बाद एक मोटा मोटा हमके पता चलेला कि हमार पैसा कहाँ से जात है, कहाँ जात है, कहाँ ज्यादा बगरा जात है। शॉपिंग करे में ज्यादा जात है या फिर खाए पिए में ज्यादा जात है या फिर लुगा फटा किने में ज्यादा जात है। तो हमें ट्रैक करब फले वो चीज के हम कम करके हमें मनी के बेस में मैनेज करब और ओके हमें बेस्ट जगह में यूटिलाइज करब फले हमें लोन लेके नहीं पड़ी कह के बुक बताएला। सो ई बुक के यह है कि और यह चीज मन के मैं सीख लो और रौरे मन से शेयर कर लो। और रौरे मन के ई वीडियो अगर बेस्ट लगलक तो रौरे मन लाइक करा और हमार आदिवासी मन से शेयर करा। और रौरे मन के लास्ट में अर्जी करन कि ई चैनल के वीडियो के सब्सक्राइब करा। रौरे मन के जितना सब्सक्राइब करब उतना ई वीडियो के हमें हमारा आदिवासी मन से पहुंचाए करब और हेल्प करे करब और हमार आदिवासी मन के ऊपर एक लोन कैसन स्ट्रक्चर करल जाए, कि लोन कैसन अवॉइड करब, कि गुड डेट का है कि बैड डेट का है, कि ये सब मन के हमें बताए पड़ा। सो ज्यादा से ज्यादा सब्सक्राइब करा और हमारा आदिवासी मन के हेल्प करा। रोज लाइफ में 1% बढ़ते रहा। सो मन के जोहार।